देखो जा कितना बड़ा खुलासा राधा भाभी कहत रही। सुनो जा कि रामवीर भैया पूरा खेला पढ़त रहन, ठीक बा। आ चाय हई मोनुआ बैठल बा, सब खेला पढ़त रह। राधा भाभी देखा कितना सही सही बात बतावत रही, सुनत रह जा। पूरा पब्लिक रह चुतिया बा ना, चुतिया फॉलो सब्सक्राइब व्यू सब भागावता। आ जे गरीब दुखिया बा ना, व्यूज वाला लोग से कहतनी गरीब दुखिया लोग भी ना बढ़ाइए लोग, ठीक बा। आ जे वायरल पे वायरल चलता ना, उ चुइतिया बनावत रहो पब्लिक लोग ओहू के सपोर्ट करता। जे गरीब दुखिया बा ना तो ना ही करत रहो, ठीक बा। ई सब चुइतियापन चलता तो देखा सपोर्ट व्यू सब भागता। आ जे गरीब दुखिया बा ओकर कुछु नहीं भागता, ठीक बा। आ ना कि ओकरा को वायरल करी, उ रोई पीटी कुछ करी ओके वायरल ना करल जाला जल्दी, ठीक बा।